जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग म। त संगवारी हो, आप मन ह कइसे हो? सब बने बने हो नहीं? आशा करत हूँ आप सब झन बने बने हो, कुशल मंगल हो संगवारी हो। त चलो संगवारी हो, करथन ब्लॉग के शुरुआत। त आज हरे गणेश चतुर्थी और बासी भात। त आप जम्मो संगवारी मन ला गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई और जम्मो तिजिहारिन मन ला बासी भात के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो हमर घर हमन गणेश स्थापना करे हवन। त अभी स्थापना हो चुके हवे संगवारी हो। त चलो अब सीधा पूजा पाठ करथन, तेला आप मन ला दिखात हूँ। त बने रहो संगवारी हो मोर वीडियो म कंटिन्यू और मोर वीडियो ला स्किप मत करहू, कंटिन्यू देखू संगवारी हो। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन ह। तो देख सकत हो, पूजा पाठ के पूरा तैयारी हो चुके हवे। ये दे चावल ला पिरोत हे और ये दे मैं माला बनाए हवं, देख सकत हो, एक दो ठो रेडीमेड अउ एक ठो फूल वाले माला। और देख सकत हो संगवारी हो, हमर गणेश जी के स्थापना हो चुके हवे और एंड मोमेंट में लाइट बंद हो गे दे। स्थापना हो चुके हे, कलश वलश रखा गे, गौरा गौरी रखा गे, सब रखा गे संगवारी हो। स्थापना भी हो चुके हे, पापा हे तैयारी करत हे वो पूजा पाठ के। आप मन देख सकत हो, एदे हमर स्टैंड भी रेडी हवे। एदे देखो आप मन, पूरा पूजा पाठ के तैयारी हो चुके हे। ता देख सकत हो संगवारी हो। और अगर काकर घर गणेश रखे हो, ओला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो ये हमर तीसरा साल हरे, हमन ह 3 साल हो गए गणेश रखत हमन ला। त आप मन घर कोन कोन गणेश रखे हो, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। त चलो संगवारी हो, बने रहो आप मन। नवग्रह बनत हवे और गौरा गौरी भी रखा चुके हवे। ये दे पापा रखत हवे सुपारी अउ हल्दी। देख हम डाल दे, कहे डाल दे, चंदन डाल दे उठावे। नवग्रह। थोड़ा पापा, नवग्रह ल काबर मढ़ा जाथे? काबर मढ़ा जाथे नवग्रह ल? ये राशि खराब हो जाथे ना, जो नौ ग्रह पूरा चलथे। संसार हर नौ ग्रह में चलत हे। हाँ। त संगवारी हो, आप मन ह देख सकथो, अभी करत हे कलश के स्थापना, कलश के पूजा करत संगवारी हो, अपन देखो। त चलो संगवारी, आप मन पूजा में बने रहो। त संगवारी हो, यहाँ कशिश ह बनात रहिस हे स्वास्तिक। ओकर बाद हमन तीनों बहन करे हवन कलश के स्थापना, मतलब कलश के पूजा करेन संगवारी हो पहली। तो अभी हमन तीनों बहन ह पूजा करत रहेन और पापा हमन ला बतात रहिस हेवे। ओकर बाद संगवारी हो, हमन करे हवन गौरी गौरा के पूजा। ओकर बाद हमन ह ओकर पूजा करे के बाद नवग्रह के पूजा करे हवन और साथ में फिर ओकर बाद गणेश जी के मूर्ति के पूजा करे हवन संगवारी हो। और आप मन घर कोन कोन ह गणेश स्थापना करे हवा, ओला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। तो और हमर घर तीसरा साल हरे गणेश स्थापना के, त आप मन ह देख सकथो संगवारी हो। और सबके हमन तीनों बहन पूजा करत रहेन, पापा हमन ला सब चीज बतात रहिस हेवे। और ओकर बाद हमन ह हूम जग देहन संगवारी हो। पहली हमन सब वही जो पूजा पाठ में लगथे, सब पहिनाए वहिनाए हन, तिलक वलक सब झन ह हूम जग देहन संगवारी हो। फिर आरती वारती के तैयारी करे हवन। त चलो संगवारी हो, आप मन देखो, काबर मैं फास्ट फॉरवर्ड में कर दे हूँ संगवारी हो, और वीडियो ज़्यादा लंबा हो जात रहिस ओकर कारण। त चलो संगवारी हो, आप मन ह देखो कंटिन्यू और बने रहो मोर वीडियो में कंटिन्यू। त संगवारी हो, यहाँ पास में हा भगवान के पूजा करे हव, ओकर बाद तिलक विलक लगा हा, हमन तीनों बहन तिलक विलक लगा हा संगवारी हो। ओकर बाद पापा हा श्री गणेश जी ला जनेऊ पहिनात रहिस संगवारी हो। पहली गौरा गौरी पहिनिस, फिर श्री गणेश ला पहिनाइस हेवे और टीका वगैरह लगाइस हे। ओकर बाद पापा हा गणेश जी ला हार पहिनाइस हवे संगवारी हो, हार जो मैं बनाए रहे हव। फूल के हार बनाए रहे संगवारी हो, ओला पहिनाइस हेबे। और जो आर्टिफिशियल जो आथे ना मोती वाला, वो वाले हार ला भी पहिनाइस हे संगवारी हो पापा हा। पहले वो हा होम जग दिस हे, तो पूजा पाठ करिस, फिर हार वगैरह पहिनाइस संगवारी हो। आप मन देख ही सकथो वीडियो में, आप मन हा देखत ही हो, देख सकथो। और चलो संगवारी हो, आप मन ला सीधा मिलथन आरती के टाइम, सीधा मिलथन आरती में। बीमारी चालू हे कर। बोलो गणेश भगवान की जय। बोलो लंबोदर महाराज की जय। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जटी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जटी पार्वती पिता महादेवा। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी, माथे पर तिलक सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जटी पार्वती पिता महादेवा। पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, पान चढ़े, फूल चढ़े और चढ़े मेवा, लडवन का भोग लगे संत करे सेवा, लडवन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जटी पार्वती पिता महादेवा। अंधे को आँख दे तो कोढ़िन को काया, अंधन को आँख दे तो कोढ़िन को काया, बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया, बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जटी पार्वती पिता महादेवा। जो शाम शरण आए सफल कीज सेवा, सूर्य शाम शरण आए सफल कीज सेवा, माता जटी पार्वती पिता महादेवा, माता जटी पार्वती पिता महादेवा। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जटी पार्वती पिता महादेवा। बोलो गणेश भगवान की जय, बोलो लंबोदर महाराज की जय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो गणेश भगवान की जय। संगवारी हो, यहाँ पास फिर मेहा पूजा पाठ करे के बाद मेहा फूल वूल चढ़ावत रहेंव संगवारी हो। आप मन तो देखे हो, त आप मन ला हमर गणेश के जो हमन डेकोरेशन करे हवन, तो आप मन ला कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। काबर हमन ए टाइम ज़्यादा डेकोरेशन नहीं करे हवन, और मेन टाइम में लाइट भी बंद होगे संगवारी हो। मस्त लाइट लगे रहिस, एकदम सुंदर दिखत रहिस हवे, और मेन टाइम में ही लाइट बंद होगे रहिस हवे, तो उतना लुक नहीं आथे, लेकिन लाइट जलत रहिस तो बहुत ज़्यादा सुंदर दिखत रहिस संगवारी हो। तो आप मन ला हमन के डेकोरेशन कैसे लगिस हवे कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। और त चलो संगवारी हो, आप मन हा बने रहो मोर वीडियो मा कंटिन्यू, और देखो मोर वीडियो ला स्किप मत करो संगवारी हो, और कंटिन्यू देखो, और चलो बने रहो तो संगवारी हो। गजानन अपनी दृष्टा देखाओ। पाओ पाओ गजानन अपनी दृष्टा देखाओ। उत्तर दक्षिण पूरब पश्चिम चारों दिशा से आओ। पाओ पाओ गजानन अपनी दृष्टा देखाओ। पाओ पाओ गजानन अपनी दृष्टा देखाओ। बोलो गजानन महाराज की जय। बोलो गणेश भगवान की जय। बोलो लंबोदर महाराज की जय। गणपति बप्पा। हो चुके हे पूजा पाठ, आप मन देख सकथो हमर गणेश भगवान पूजा पाठ हो चुके हे। अउ मोर डेकोरेशन कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ ए दे हमर निनी हा फूल पान चढ़ात हेवे गजानन महाराज मा, देख सकथो आप मन हा। ओ दे। निनी ल धरा ना रे, निनी ल। खात हूँ तेला देखा तो। इतना भूखा है प्रिया। प्रसाद मिलेगा। खाबे रे, खाबे। दादा। खबरी। दे दे ना यार ओला। ओ छटपटावत खाए बर। खीरा ला। संगवारी हो, घर के पूजा हो चुके हवे और अभी मैं यहाँ बनात हूँ खाना। हमन सब झन आज उपास में हन, त फलहार करे बर मैं यहाँ बनात हूँ। त चलो संगवारी हो, आप मन ला मोर आज के ब्लॉग कैसे लगिस हे कमेंट करके ज़रूर बताहू, और मोर वीडियो पसंद आही त लाइक कमेंट शेयर जरूर कर दूहू। चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दूहू संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।